అందరికీ నమస్కారం ఈనాటి కీర్తన కైంకర్యం మన రామచంద్రుల వారికి రేపు అయోధ్యలో మనకి వారి యొక్క విగ్రహ ప్రతిష్ట జరగబోతోంది దాని సందర్భంగా రఘుపతి రాఘవ రాజారాం అనేటువంటి ఈ యొక్క కీర్తన ఇది ఒరిజినల్గా లక్ష్మణాచార్యులు వారు రాశారని మనకి తెలుస్తుంది అంటే దీన్ని కొంచెం తర్వాత కాలంలో కొన్ని మిక్సప్లు చేశారు అది కాకుండా ఒరిజినల్ కీర్తన పాడి மரம் ஆனந்தீதராமீரீ ரகுராம रघुपति राघव राजा राम पति तवन सीताम रघुपति राघव राजा राम पति तवन सीताम सुन्दर विग्रहमेघस्यां गा तुलसी सालग्राम सुन्दर विग्रह मेघस्यं गङ्गा तुलसी सालग्राम रघुपतिराघव राजा राम पतितपावन सीता राम। भद्रगिरीश्वर सीता राम भक्तजन प्रिय सीता राम भद्रगिरीश्वर सीता राम भक्त जन प्रिय सीता राम जानक रमण सीताराम जय जय राघव सीता राम जानक रमण सीता जय जय राघव श्री रघुराम रघुपति राघव राजा राम पति तवन सीता राम राम जय राजा राम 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 जय सीता राम राम जय राजा राम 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 जय सीताराम हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम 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 सीताराम राम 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 श्री रघुराम राम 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 सीताराम राम, राम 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 श्री रघुराम जय श्री राम जय हिंद जय भारत अंदर की नमस्कार सलाम